दोस्तों, आज हम बात करे वाला बाटी उत्तर प्रदेश के जिला संत कबीर नगर के बारे में। ई भारत के उत्तर प्रदेश राज्य के 75 जिलों में से एक ऐसा जिला बा जे के आज संत कबीर नगर के नाम से जानल जाला। संत कबीर नगर के गठन 5 सितंबर 1997 में भइल रहल। ई जिला संत कबीरदास के याद में बनल रहल, जो कि पहले बाबू लल्लू राय रईस के द्वारा बसाइल बाजार रगड़गंज रहल, जो बाद में खत्म करके ई जगह की स्थापना काजी खलील उर रहमान कैले रहलन और उन्हीं के नाम पर ई जगह के नाम खलीलाबाद रख दियल गई। दोस्तों, वर्तमान में ई जगह विशेष रूप से हाथ से बनावल कपड़ा खातिर प्रसिद्ध बा, जेकरा के आज बरदहिया बाजार के नाम से भी जानल जाला। लेकिन दोस्तों, संत कबीर नाम के पुरान नाम के लेकर आज भी बहुत ज्यादा मतभेद बा। वर्तमान में बेशक ई जिला के संत कबीर नगर कहल जाला, लेकिन एक समय रहल जब यहाँ के अधिपति बाबू लल्लू राय रईस रहलन, जो पहले एकर नाम हरिहरपुर रखले रहलन। समय के साथ साथ यहाँ की तंग गलियों के कारण एकर नाम रगड़गंज पड़ गई। फिर बाद में मुगलों के अइले के बाद एकर नाम खलीलाबाद हो गई, जो वर्तमान में भी संत कबीर नगर जिला में एक अन्य तहसील बा। तो दोस्तों, इस प्रकार संत कबीर नगर जिला के वैसे तक कोनो लिखा पढ़ी में कोनो पुरान नाम नाही बा, लेकिन हाँ, एक समय संत कबीर नगर कबो हरिहरपुर के नाम से जरूर मशहूर रहा। संत कबीर नगर बस्ती मंडल में स्थित एक ऐसन जिला बा जोन उत्तर में सिद्धार्थ नगर, पूर्व में गोरखपुर, दक्षिण में अंबेडकर नगर और पश्चिम में बस्ती जिला से घिरल बा, जेकर मुख्यालय खलीलाबाद में ही स्थित बा। दोस्तों, वर्ष 2006 की रिपोर्ट के अनुसार संत कबीर नगर देश के 240 सबसे ज्यादा पिछड़े जिलों में से रहल और संत कबीर नगर के क्षेत्रफल 1647 वर्ग किलोमीटर में फैलल बा। वर्ष 2011 की जनगणना के अनुसार संत कबीर नगर की जनसंख्या 17,14,300 के लगभग रहल। तो आवल जा दोस्तों, अब हमन के बात करल जा संत कबीर नगर जिला के कुछ धार्मिक स्थान के बारे में, जेकरा में तामेश्वर नाथ धाम मंदिर, हरिहरपुर, सेमरिया, हैसर, मगहर और दनगटा आदि यहाँ के प्रमुख धार्मिक स्थल बाटे। यही के साथे घाघरा, कुआनो, आमी और राप्ती यहाँ की प्रमुख नदियाँ बाटिन। दोस्तों, दनगटा, मेहदावल और खलीलाबाद यहाँ के तहसील बा, जो उक्त विधानसभा नाम के साथ संत कबीर नगर लोकसभा के अंतर्गत आवेला। मेहदावल से खलीलाबाद होते हुए धनगटा मार्ग, जवन घाघरा नदी पर स्थित बिड़हर पुल द्वारा अंबेडकर नगर और आजमगढ़ जिला के आपस में जोड़ेला। एके यहाँ के जीवन रेखा भी कहल जाला। दोस्तों, संत कबीर नगर के कुछ प्रमुख बाजार बाटे, जेमे पहले नंबर पर हैसर आवेला। ई प्रथम स्वतंत्र संग्राम के समय हैसर श्री वंशी राज बहादुर से संबंधित रहल। प्रत्येक मंगलवार और शुक्रवार के यहाँ साप्ताहिक बाजार लगाला। ई जगह के क्षेत्रफल लगभग 1 स्क्वायर किलोमीटर में फैलल बा। तो आई अब बात करल जा संत कबीर नगर जिला में स्थित तामेश्वर धाम महादेव मंदिर के बारे में, जौन खलीलाबाद से मात्र 8 किलोमीटर दूरी पर स्थित तामा गांव में बा। ई मंदिर भगवान तामेश्वर नाथ के समर्पित बा। लोक कथा के अनुसार मंदिर में स्थित तांबे की मूर्ति समीप जंगल से प्राप्त भइल रहल। वैसे त तामेश्वर धाम मंदिर में सभी त्योहार मनाइल जाला, पर विशेष रूप से महाशिवरात्रि के त्योहार के दिन विशेष पूजा का आयोजन कइल जाला और यह दिन मंदिर के फूल और दिया से सजावल जाला। ई त्योहार कई दिन तक चलत रहेला और एकरे अलावा यहाँ के इतिहास इहो बाकी द्वापर युग में पांडवों के अज्ञातवास भइले के बाद माता कुंती यहाँ पर शिव की आराधना करके आशीर्वाद मांगले रहली। और का आप लोग के पता बाकी तामेश्वर नाथ मंदिर में स्थित शिवलिंग के एक स्थान से दूसरे स्थान पर ले जाए के काफी प्रयास भी भइल रहल, लेकिन इस संभव नहीं हो पाई। दोस्तों, अगली जगह बा बलही गांव, जौन जिला मुख्यालय से दक्षिण में लगभग 15 किलोमीटर की दूरी पर स्थित बा। ई गांव में भगवान श्री राम, जानकी और हनुमान जी के ऐतिहासिक मंदिर बा। यहाँ के मान्यता है कि जे भी सच्चे मन से मनोकामना लेकर यहाँ दर्शन करे आवेला, उनकर मनोकामना अवश्य पूरा होले। दोस्तों, अगर आपके अपने जिला संत कबीर नगर के ई वीडियो पसंद आयल तब वीडियो के लाइक, शेयर और सब्सक्राइब करल मत भूलइहा। तो जल्द मिलत है नई वीडियो के साथ।